जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप सबो झन के जोहार करत हव, प्रणाम करत हव। मोर वीडियो में आप मन के स्वागत है संगवारी हो। कैसे हो आप मन? आशा करत हव संगवारी हो आप सब झन स्वस्थ और मस्त हो। हमन भी सब कोई स्वस्थ हन और मस्त हन संगवारी हो। और बहुत ज़्यादा गर्मी चलत हे। अभी सुबह के क्या बजत हे? अभी सुबह के 8 बज के 40 मिनट होथे संगवारी हो। अतना ज़्यादा धूप करे हे कि मैं का बताऊँ, मतलब बहुत ज़्यादा गर्मी लगत हे, तो मैं ऊपर आहूँ। अब धूप बहुत ज़्यादा करे हेवय। और सुबह के आज नाश्ता पानी सबके बहुत जल्दी हो गए हे, काबर कि आज मैं बना रहेंव सुबह नाश्ता में, का बोलथे, हाँ, मुठिया रोटी बना रहेंव संगवारी हो, और टमाटर के चटनी बना रहेंव पीसे वाला। तो आज बहुत टेस्टी मस्त बनिस हे मुठिया रोटी, खा के मज़ा आ गए। तो आज के सुबह के सब कोई के नाश्ता बहुत जल्दी हो गए हे और मोर सारा काम भी, मतलब जल्दी नाश्ता हो जाथे तो काम भी बहुत जल्दी कंप्लीट हो जाथे संगवारी हो। तो अभी मैं बहुत ज़्यादा गर्मी लगत रहिस तो और झाड़ू माला करे बर, तो चलो ओला भी कर लेथन। झाड़ू करे आ रहेंव संगवारी हो ऊपर। अब बहुत ज़्यादा गर्मी लगत हे ना, तो तैयार वगैरह होए के भी मन नहीं करे, गर्मी ज़्यादा हो जाथे त। बहुत ज़्यादा गर्मी की वजह से देखत हो चेहरा के हालत, शरीर के हालत खराब हो गए, गर्मी में हाल बेहाल हो गए, इतना ज़्यादा गर्मी की वजह से। बस सारा काम तो कंप्लीट हो गए हे, झाड़ू पोछा हो गए, खाना पीना नाश्ता पीना हो गए हे। अब सोचत हूँ दोपहर में का सब्जी बनाहूँ ओला देखूँ। तो चलो देखथन कि दोपहर में का सब्जी बनाहूँ ओला। हो सकी तो लाए हे भाजी बाजार से, सुनसुनिया भाजी। आप मन जानत हो कि नहीं बताओ कमेंट करके। तो सुनसुनिया भाजी ल बनाहूँ, तो चलो आप मन दिखात हूँ। ठीक, 1 घंटा के अवइया, 2 घंटा म आथंव, किधर पियर लेके जाथंव तो। नहीं बोले पिया ले लो। थोड़ा के जब रखे रहे जी। ज़्यादा गर्मी करत हे कि आप मन दिखात हूँ, मोर पौधा, मतलब मोर पौधा लगा रहेंव, का हाल हो गए। तो देखो संगवारी हो, एदे दिखत नहीं होही, एदे फेंका हे कहूँ दिखत ना, फेंका हे, लेकिन फेंके नहीं होला, छाँव म करे हंव जी हाँ। मतलब गर्मी के नाम से ना पूरा खीक ले उजड़ गए हे, उखड़ गए हे। करत हे कि एदे पौधा मन भी जल जाथे, पीला हो जाथे संगवारी हो, एदे जल के सब पत्ता मन एदे सूख जाथे, गर्मी ज़्यादा हो जाथे तो एदे देखो सुखा जाथे, फूल भी मुरझा जाथे। ए छाँव म करे हंव फिर भी सुखा जाथे सब फूल मन मोर, इसने गिर जाथे सब। पतिदेव, पतिदेव भी खेत से आगे संगवारी हो। ये देखो पौधन कैसे हो गए, पीला पीला हो गए। आए संगवारी हन की मिर्चा बस का पेड़ हे, दो पेड़ हे, एक पेड़ और दो पेड़, आधे फूलत भी हे, ये देखो। ए मस्त दिखत हे धूप में भी ना, बहुत सुंदर हवय हा। आहे फूल हे, ये भी हे। आहे नारियल के संगवारी हो, ओला फूल जगह के रखे हो, देखो। आत हो जी। चलो संगवारी हो, नीचे जाथन, पतिदेव भी खेत से आगे। आ गए जी खेत में। कद्दा मजा इस खेत में। हेलो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन दोस्त देखा, मैं अपन बेटा बर गाड़ी मंगाए हवन। ये देख, बता, इतना नजदीक आके बता। पहले तो खोला, ये कहाँ? तो मैं वीडियो बनाए कहा था ना, ओला ऊपर है, ये संगवारी हो, देखा, मतलब, आप मन ला खोल के बतात हंव। ए देखो, इतनी बता ना। अंदर में ए देकर रिमोट, रिमोट। अरे देख ना। अभी बेटा ऐसे बुला। चल, होती रही, अब मत अच्छा। तेल नहीं लगेगा? तो बता ना, एती ला बता। देखा संगवारी हो, चार्जर वाला है, आप मन चला के बता, बता दे। देखा संगवारी हो, चालू कर। कर, चालू कर। चलो, रहे कर ना। चलो, मैं बताता हूँ, देख। चलो। सब करके ले लो बर्तन धोवा। तो रिमोट लावा तो जी, कसना तो रिमोट है। पीछे में लाइट वाली। वो दादा, दादा ठका के। और दादा छोड़ो, मैं नहीं चले। दिखा देती रहे करा। संगवारी हो, मोर दोपहर के सब्जी बन गे हे। दोपहर के सब्जी में बने हे भाजी, सुनसुनिया भाजी है, देखो। नहीं, सुबह। काकर कोन कोन सुनसुनिया भाजी पसंद है, कमेंट करके बताहू। भाजी बन गे अउ दाल भी बनाहूँ संगवारी हो, अभी दाल भी नहीं बने हे, दाल ला भी बनाहूँ। जात हे संगवारी हो, आमा खाए, देखा, ये दे, ये दे। आज मेहमान आइस हे त लाइस हे, बुआ मन में आइस हे। ये देखा, कतका सुंदर आमा। ये ललही खात हे आमा। हाँ जी। ये देखा, दीप्ति के कोन है? ये देखा, हदरही खात हे। मैं भी चीख लेथा थोड़ा बहुत। आज के वीडियो बस अत्ते दूर तक रखथन संगवारी हो। वीडियो अच्छा लगे सो तो लाइक से और जिन मन सब्सक्राइब नहीं करो जरूर सब्सक्राइब करो। बाय बाय, टाटा।